अबे थाई कार्यक्रम करेवाळ हमार जगदीश महाराज रेवाळ आसोला, उंदूर सातोसात अमोल महाराज बोरखेडी, खूप काही याडी बापेर वर्णन किदे, एर बद्दल उंदूर आभारी छा। आणि दुसर वात, याडी म्हणजे काई छ दिनू? हा। याडी म्हणजे काई छ? वा, वा। बाप म्हणजे काई छ? वा। हाई लोकुन पटाथाणी देरे छ। शाबास। की याडीर माया। वा। आणि बापेर छाया। जरूर। ये दी वात हावनी। मळेनी। हा। ये दी वात मळेनी। मळरी कोनी। वा, वा। याडीर माया ही मळेनी। हा, हा, बापेर छाया मळेनी। आणि बापेर छाया मळेनी। शाबास। बेन, ही वात आपणेन सेन कळच। हावनी। ही वात कळच। सेन कळच। हाव। औषध पिवाछा, आपणेन मालम छ, लिंबाजीर दकानेर माई औषध छ, औषध लेर बाद, पियेर बाद मनक्या मरजी, से वात कळच। ढेर 15 दनेती मांगरो, दररोज कत मन वधारी ती। तरी पण, हा, हम पुन्हा औषधीनच हातेम लाछा। बरोबर छ? हावनी महाराज। ही वात कळच आपणेन। हा। करताळे। वा, वा। जीवन एक असो छ, कोण दिवस येईल कैसा? नाही आणणार देहाचा भरोसा रे. भरोसो छेनी। छे, छे रा। तू शोधन कसो आहे? मेळ लागेनी। दिनू। हा। आजी हमार माता माऊलीन जवळपास म तो कूछू ये वईर डोकरी आपणे सेनगाव तालुकाम बी कोनी वेवा। हा, वेनी, वेनी। 125 वर्ष। हावनी तम वय। हा। अन खरोखर याडी बापेर सेवा हुई फक्त येच भियान। वा। येन कस सेवा। वर लार लार तार याडी बापेर। अन हम निस्ता बरकत इन रेछा, याडी बापेर सेवा करो। अन महाराज लोक मोकाट फरो। तमारी याडी बापेन देखो घर। वो सेवा करेनी। हा। सेवा करच ये। कोनी, तार याडी बाप बी मस्त दन जगे रे। कोनी, मै किदो सेवा। हा, आज किदो तू। आज कोनी? हा। मारी याडी बापेर सेवा किदो, आज किदो। मस्त किदो नी, 1.5 किलोमीटर तांडो सेन मालम छ। मालम छ उंदूर, काई मालम छेनी काई? मारा बाप आबे नानक्यापणेती आबे लोकू कामच कोनी किदो कराई। किदो काई? अजिबात छे, हा, हा। हा, अजिबात छेनी। हा, सरपंच तो वेतो ली। हा, वेतो नी, वर काळे वेतो। हावनी, हावनी। हा, पछे? हावनी। वो कोनी काई, मारो बाप 5-10 काही वर्ष वेतो सरपंच। हावनी, पुरे तांडे सत्यानाश करण बरोबर तार बाप। ओरो सत्यानाश जावरो। खालू काही मत करे। प्रूफ छ आपणेकन। काही मत बोल। खरं वात छ। मार बाप खूप सेवा किदो लोकूर। वा वा, एक नंबर सेवा किदो तार बाप। हा। अन मै मारी याडीर सेवा किदो दिनू। हांगेर जाग मरेनी सेवा कराळो मनक्या कधी। म्हणजे मार बाप हांगेर जाग मरो काई? अब चल, कोळ करो तुन का तार याडी सारू। वतच चले भाई। जाय तर काई कर्या, पच आप चलेगो, जेन चलेगो, ओन काई कर्या? काही मत कर। खरं, खरं। करताळीन? हा, राधे भाऊ, खरं वात छ मार। तू ऊच हात करन बेस फक्त। हा। खूप काही आछी सेवा किदे याडीर। आज एक आपलो पार्टनर दिकारो कोनी गोविंद भाऊ। अच्छा, अच्छा, अच्छा। हा, ऊच करू। सम दितीन एक मारलार दिकाय रे नी, म्हणजे मन जरा हिम्मत आवच। मी तो भंडारी कची येत। हा, हा बा। लोक हांगस तोर खपकावचन का हांगे करन ज्यादा मारस। मारेनी रे। आपणच भरेन लगाडच मारेनी रे। अबे थाई आपण आत्रा फरे कोई मारे काई? अन कोई मारे जको आपण केनी के काई? अन फेर आपण दी तीन जाग झडपे। हम का नी केनी? हमेन मालम छ, हमार सवच। करते हैं दिनू संत के। हा। जीभ तो बड़ी चलोकड़ी, मलक मठारण बो। हिरा भारी कोठडी रे, येन दमे दमेती खो। बोलो सेवालाल महाराज की जय। जगदम्बा देवी की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। ए तो का केरे छा? हा। आंगडी वंदन बोलच। हावनी महाराज। जगद्गुरु सेवादास महाराज समाजेम आयो, समाजेम आताणीन। हावनी। दिनू। हा। आज करणी किदो। मस्त किदो। अतरी ताकद छ ओर माई। वा, वा, वा। अन सेवा भाया को, तीन वातेर माई केलागो सतरे वाळो छ। पिसा आवगेच, पेलेच रेगे आता। पेलेच रेगे केरी। हा, मन छी चाली, मार कन आवगे, मन चले गे हो। सेवा भाया को। हा। गोरमाटीन तीन वातेम सत छ। हावनी, छनी। कुणस वात? हा, नंगारा। पेलो वात नंगारा। हा, हा। दुसरो वात? भंडारा। अन तिसरो वात? हाव, अंगारा। बरोबर छ। हा। ये तीन वातेर माई। हाव। अतरा सत छ। छ, छ। बकम सत छ। देखनी नंगारार सत। देख नंगारार सत। 2500 नंगारा छ फक्त। ये नंगारा सरपंच फक्त 2500रो छ। वा, वा, वा। कतरा हजारेरो? 2500रो। मनक्या कतरा छ? हावनी, चार। चार, पण, हा, चारीन 1000-1000 दच। दच, दच। 2500 नंगारा चार मनक्यान 1000-1000 दच। 2 किलोमीटर पुन्हा दच। जगदीश महाराजेर गाडी 8.5 लाखेर आब फक्त मनवाट एक महिना आयो काय महाराज? हा। 3-4 महिना वेगे। हा। 8.5 लाखेर गाडी जेर ठिका। 8.5 लाखेर गाडी। खरो खरो डिझेल पाणी जाणतो ना भाडो कतरा दच? 1000 रुपया। 1000 दच री। 8.5 लाखेर गाडी। 8.5 लाखेर गाडी। हा, 1000 रुपया उराव। 1000 रुपया उरावच ना, 2500 नंगारा चार मनक्यान 1000-1000 दच। चारी मनक्यार चुली धकारो आगडा। ईज नंगारा 2500रो। पछे बोल केर छ? येन सदेतरेती वजाव। सेवा भायार बोल छ। येन सदेतरेती वजावा। पण ये नंगारान सदेतरेती जर वजाय तो नंगारा। तो नंगारा। पण आप कधी कधी देख रचा लाळ चुवान वजारे, काई कर्याव? काई मतलब छ ओर माई? हावनी। दिनो करता रे। वा रे वा। ओ सेवा भायान विनंती कीदे। शाबास। आणि ओ पाता माऊलीरो भजन सुरुवात करेर छ। जरूर। कारण भजन को? काई ना? याडी बापेरो देवेरो अवतार। माता पितारो देवेरो अवतार। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। याडी बापेरो देवेरो अवतार। बोला। माता पितारो देवेरो अवतार। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। याडी घाल पेटे मावा गाई तोन। मत भूल रे मर याडीरो उपकार। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। पण दिनू याडी काई किदी? वा, वा। 9 महिना 9 दन। हा, पेटेम वगाई। वगाई, भराई। नऊ नाडीरो। दूध भराई ना। नाडी नाडीन तेल लगाई। लगाई, लगाई। याडी किदी। हा। पण बाप किदो कोनी काई? हा, किदो नी महाराज। बापाई खूप काही वा, किदो। वा, वा, वा। बरोबर छ। ओरे उपकार। हा। हावनी। अब ही एवढी तो केती नाही, आई माझी मायेचा सागर। हावनी। पण पुन्हा कवी एवढी के, काई के? बाप माझा वेदनाचा धनी। शाबास। बाप मारो। हा। बरोबर छ? वा, वा। वेदनार धणी छ ओर। कतरी वेदना होत याडी तरी फक्त। हा, हा। लोक उंडियांग रोये, आसू काढन रोये। शाबास। पण बाप। हाव। मनेर मनेर माई रोलिये बेटा। हा, पण केनी दखाव कोनी। केनी दखाव कोनी। हाव। बाप जर माईती फाटकी बनेर घालतो बी नी। केनी दखाव कोनी रा। तरी बेटानं स्टँडर्ड रखाडिये। हाव। बरोबर छ? वो बाप छ। वो बाप छ। बाप तो बाप रहेगा। बरोबर छ? वाह। का केरो छु? शाबास। पण बाप काई किदो? काई रा? ए नानक्यापणेती तोन शाळा शिकायो। कपड तोन वाटा बतायो। ए नानक्यापणेती तोन शाळा शिकायो। आंगळी पकड तोन वाटा बतायो। मत भूले समर बापेरो तू सारो। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। सेवा करेती सुखी होत संसार। हुकम कीदो। वा, वा। नानक्यापणेती शाळा शिकायो। हाव नी। आंगळी पकडो तो वाट वतावे बेटा, तो नाता शिकायो। हाव नी, हाव नी। ई तार काका छ। हा। ई तार काकी छ। ई तार मोट्याडी छ। ई तार मोट्याडी छ। ई मोट बाप छ। ई तार मोट बाप छ। नाता तगादा शिकायो तो बाप रे। बरोबर। वा। करण भिया, हा। याडी चलेगी। चलेगी, चलेगी। आज याडी जगेम नाम छ। जरूर छ। फक्त याडी एक वात मनेर माई विचार करो। हा, हा। कुणसो? हा, कुणसो महाराज? फक्त एक वात ध्यानेम लो भिया। वा, वा। कुणस? हा। परबाती जर उठगे की एकच वात ध्यानेम आई छे मनक्या रे। कनी महाराज? विठ्ठल भिया, ऊ वात कुणस? हा। आपण एक दन मरेवाळा छा। ई काकाच काय तुम्हारो? हाव। तमारे याडी नी देवर मुळे तो काय को बोलो? दिनो? हा। काई वात आई छे ध्यानेम? वा, वा। हो? एक दन आपण मरेवाळा छा। आणि ई वात जर आपण कळगी। हाव, मनक्या खोटे काम करेनी। मनक्या खोटे काम करेनी। मनक्या बल्ला वागेनी। आहा। घरे घरे माछो रेणू। हाव नी। भाई भाई ती मिठो दाख रेणू। मिठो दाख रेणू। हमार महाराज दाखल रेणू। हा। आछो वाग जाणू तांडे। आछो वाग जाणू। नगरीमा आछो रे जाणू। आछो रे जाणू। सर्कलेमा आछो काम कर जाणू। आछो काम कर जाणू। मनक्यार नाम निकळस। नाम निकळस। वा, एक नंबर रो। बरोबर छे? हाव नी, हाव नी। देनो? हा। देखाच। हा। आज 10 वर्ष वेगे आपणे लिंबन। हाव नी। वेगे। सरपंचच वागडा। काम आछे कररो छ। मस्त एक नंबर। करण लोक नाम आछो काढ रे छ। म तो कुचून विधानसभा तिकीट मळी चारे। याडी सोक नगार लेन फुरूच मोर सारू प्रचार करेन। दिनू का केरो छु? हाव। याडियो तम बी। हाव। आछो काम करी लेणू, घरेम जठाणी देणो रो छो नी। एवढी मस्तच महाराज, 1.5 किलोमीटर पर फरक छ। आपणे एवढी नी, एवढी घणो फरक छ। काई फरक छ बापेन मालम छेनी। आप दिनू भ्यारो हिरामन व्यापारी ना देखी एकेच जा खारे छो। अबे लगू। हाव नी। आणि ई हा, याडी बापेर पेट एकलोच छ। ई डोकरी देखो कमीत कमी 125 वर्ष वेगो, सात पिढी देखली, सात। सात। बरोबर। 125 वरस बचीच का डोकरी। सात पिढी बेटी बेटा बुडे वेगे, तीन बेटी रे एक चलेगी, दीच रेगी चाब। हाव। दी बेटा, बेटा बी बुडे वेगे। हा, पण तू तरी 70 गाठ। कुण? तू। अबे म एकलो छु नी। हाव नी, एकलो छी तरी तांडरे माहिती नाळीची। हावा। सोगणी ती। केर माहिती नाळी छु? तांडरी माहिती। काय पागल छे काय? कोनी खर वात महाराज, मार पेटेम थामेनी वात हो, उकळा फुटच खतखत। कथाई दिनो? हा। काई मनक्या जायवाळो छ। वा रे वा। हमारी याडी चलेगी। चलेगी। हो। हा, हा। પછી आवच काई? काई रे, आई नी। कारण? हा, हा। ए भिया रे अनामोलेरो दुनिया चलेगो। कुणसो भुरिया? वा। या ई तमार नाके मायर भुरिया कोनी। हा, तम ई भुरिया सले भाई। तमज हाते मायर नाके मायर भुरियान गच पकडन बेटी रियो। तमार नाके मायर कोनी गमाय। ई 5 ग्रामेर भुरिया चले गो। हा। 5 ग्राम कुणस? कुणस, कुणस? जेन आप तेज वायु आकाश आणि पृथ्वी पंचमहाभूतेरो शरीर। हा याडी चले गो आज। चलेगी याडी। चलेगी। जेरे कनती लाये ते, हा। कोण उष्णतेन होटो। हा, भरणी आणली पाचाची रे। फुटेल भरणी काचाची। काचाची चलेगी ती। भरणी तमार हमार फुटेवाळ छ। फुटेवाळ छ। हा। ई वात जर कळगी आपल्यान, वा, वा, वा। तो जीवन सफल वेगो। हावनी, हावनी। चलेगी। हाव। नी तो काही वेळा काही जाग कुबिया तो। हा। कोईच केरी छे रे जगेम। छेनी महाराज। हा, ई छे ठालो पसारोच। हा, आपण कदा, हा, नी आपण कदा बीर आपण छ। हा। छेनी महाराज। छेनी। फक्त तारा एकलेर तार तोन छ। आणि तोन धोकन आत लगा। अरे, एकी जागे पर एक डोकरा मरगो। हा। डोकरा। तार बाप। मरगो। तार बाप नी? अरे, हमारा तेरो नायक। तमारा तेरो नायक तो बकम देने। माळे मेंतूर मरगो जकोण। हाव नी। तीन छोरा ओन। हा। तीन बोडी। हा। तीन छोरा, तीन बोडी। महाराज याडी बाप ढेर चले गे, उचा स्वर्गेन चेत गे वो, पण लोकुर याडी बाप घालच हो। तमार घालो नी रे आंगडा। अरे, हमार चले गे नी। हाव नी। उंदूर लार लार ये डोकरा को नायक। दिनो? हा। नायक डोकरा चले गो। शाबास। तीन बेटा, हा। तीन बोडी। शाबास। अब ये दन कामेर। हाव नी, सोयाबीनेर दन छ महाराज। बेसे जार कोनीच। डोकरा मरगो, शे खेतेम चले गे। 1 रुपया पडे कोनीच रे, अबे लोगू तो, मार तो कडन कड चले गे, सोयाबीन काढ काढ। पिसार वात मत कर। पिसा आवछ। हा, टाटा बिर्ला रावला दिये तार, हमार पुरता वेद। कडन कड चले गे, सोयाबीन काढ काढ। यात कशी घंटा दी घंटा बोले की न बोले की आव, आव, येती। मस्त वाटत जरा, मनी कर मत जरा पिसा गिसा। गेलो, बस सांभळ। हा। हो? वा रे वा। डोकरा घर मेल गे, हा। अन चले गे। हा, नी, नायक डोकरा। हा। हा। अब डोकरा सुतो सुतो बाजे पडो पडो मरगो, करा मरगो, केरीच मालम छेनी। हा, हा। मालम छेनी, कोई गरज छेनी। शेन मालम छे डोकरा हमार बाजे पडो पडो मरो जको। दिनो? हा। केनी मालम छेनी, शे लोक खेतेर माई। हा। अब लोक आये खेतेर माईती। खेते माईती। खेते माईती आये। देखो आपण केरेचा केरी कोई जगेम छेई रे। का केरो छू म? हा, हा। की जगेम कोईच केरी छेई। छेई, छेई। दिनो? हा। पचा? पिसाल मा। हा। हलका, तूच केर। वरच। हा, हमार इठल बापू, ये खपाट्या बापू सामती 51 रुपया। अतरा कच कुदीनो रे, दी तीनशे चापर नोकरींची। हाव नी? आत्माराम राठोड। भंडारी। ई मार काका रेवाळ भंडारी, भंडारी तांडा, हाता तांडा, इंदोरे सामुती 51 रुपया। हा, हा। दिनो? हा, दिवा शिलक बोलू छू म। पचा? कतराक दन दिनू दिनू कीची? डोकरा, हा। चले गो। हा। खेते माईती आये। वा रे वा। दिठे रे डोकरा। हाव नी। अब डोकरा दिठे, डोकरा मरण पडो रो। हा। डोकरा। मरण पडो रो। कळलो थट वेरो। परबाती चले गो डोकरा 9 वाजता। डोकरा करा चले गो केनीच मालम छेनी। हा। अब लोक आये साळे, डाये साळे। वा रे वा। अरे डोकरा दिठे, डोकरा चले गो। चले गो। अब डोकरा हानू काई वठाडन बसारा, डोकरा सरळच उभर जाऊ लकडा। हाव, लकडा दाखल कळलो थट वेगो नी डोकरा। कळलो थट वेगो। एकी जागे पड पडन। मालमच छेनी किन करा मरगो जको। हाव। पण लोक हमारा तरी एक दिस डाये साळे मनक्या आये, अरे जरा खंड घी लाव रे। घी लाव के लागो डोकरा। ये डोकरा मसळो। हाव, डिलेन लगावा के लागो, नरमो करा। ये नरमो करो। हाव नी। पण डोकरान जकोण घी लगान मसळे। मसळे। नरमो किदे। जिमे तिमे ती डोकरा नरमो किदे। अब तमेन मालम छ नरमो किदे न धडेना आपणे गोरमाटीन धडेना अडकडन बसार दछ। हाव। अब तमेन मालम छ होलगिऱ्या माई पुरे घर आपण धुडेरच छ। तमेन मालम छ काई धुडेर। हाव नी। हाव नी। अब डोकरा परबाती कोकरा मरगो करन बसार दिले, पण धडेन डोकरा सुद्धा बेसेच नी। फक्त हमारे जगदी घरे मनख्यार फक्त सिमटेर घर छ, कारण का हम लोकून लूट मेले छा नी। हमार माई किडा पडेवाळा छ एक दन। हम लोकूर कामे लेचा। दिनो। हा। डोकरा बेसे नी। हा। डोकरा हानू बांध नाके। हा। हानू। एर कपाळी 1 रुपया लगा दो रे, घणो मस्त दिकारो जी। अन लारती जकोण वो थैली माई असा जकोण धिपली खसोड दिने। अन भीतेन खूप हाई मार दिने धिपली। मार दिने। हा। अन डोकरी बेठी वेरी घरेर माई। हा। नायकण। नायकण डोकरीन भारी डर लागा हमारे। हाव नी। पेले तीच लागतो तो नानक्या पणे ती मन कळ जना ती डोकरीन डर लाग। डोकरी जकोण सा हानू घुंगटो काढ मेली। हा। हानो। हा, घुंगटो काढ मेली। आणि आडकी ताती जकोण वो फडकीन छिद्र पाड मेली डोकरा। हा। सामू देख डोकरी। हा। अब डोकरा परबाती मरगो, आकी टक आकी सामून जीव को हानू जा किरे डोकरा। हा, फाटी फुटी। अभी डोकरी हानू घुंगटो ले मेली नो छिद्रे माई डोकरा सामू देखन डोकरारी आकी। हा, डोकरारी आकी टक देखरी डोकरा सामू। डोकरी सामू। डोकरी देख डोकरा सामू, डोकरा देख डोकरी सामू। अब उन्हाळो दन डोकरी रोव। हा। डोकरी। हा। रोवई। रोवनी। हा। मारा रे ज्ञानी साहेबा, तारे हिसेरो मन कानी लेगो, तोन कानी रखा, तोन कशी ले जाय उच मातो काय नाही। दिनू डोकरी रोव। तू हेटच ठीक छी याडी। अब डोकरी का रोव? हाव। की मारकन सात आठ बाई बापडी आव जाणू आई चाय, मारकन बेसी चाय। हा, मन मन आई चाय। पण अब उन्हाळे दन कुणी बेसच गर्मी। कुणी बेसच गर्मी रो। डोकरी जरसेक बेठी। हा। वतराम कोकीमेती बिली आई। कोकीमेती वचकळती वचकळती शिबी आई नो पाटी पर जान कुदगी। वो लारेर काई धपली मार मेलते, ओपर बिली कुदी, जु काई बिली कुदी डोकरा निष्ठो आंग डोकरी गळे। गळे। डोकरी लारेर येटाळी। डोकरी वते ती छोड दिनी घुंगटो, उठी डोकरी लारेर येटाळी। येरो सत्यानाश जाव के लागो, जितापणी मार पदर छोडो कोनी। अन मरण उचा चेत गो तरी मार पदर पिछो पकडे। का केरो छु? कोई जगेम कोईच केरी छेई चा। छेई, छेई। फक्त कतराक दन घमेंडी करेवाळा छा रे। करेवाळा छा। दी दनेर छेडी बी आता मेन हमेन शेन जाणो। बरोबर छा। हा, हा। पच करताणी। हा, हा। ए छरा। हा। कारण भजन को। काई? हा। हा। ए याडी ए। ये भजने पाई हुई भेट, लिंबाजी राठोड सरपंच भंडारी इंदेर समती 100 रुपया, कैलास चव्हाण हत्ता तांडा इंदेर समती 21 रुपया, दिनकर मोहन राठोड याडीर पोतो इंदेर समती 51 रुपया, मोहन कसळू राठोड इंदेर समती 21 रुपया, सुदाम मंगू राठोड याडीर पोतो इंदेर समती 51 रुपया, विठ्ठल खीरा राठोड इंदेर समती 51 रुपया, शंकर चव्हाण होलगिरा इंदेर समती 21 रुपया, बालू चव्हाण होलगिरा इंदेर समती 21 रुपया। काई सर बापू? लाईन चलेगी काई? लाईन कोनी रे? आंग देख, आंग, आंग। काई वेगो रे, एवढं देखो। लक्ष्मण रामदास राठोड इंदेर समती 21 रुपया, राधेश्याम देवीदास राठोड, ग्रामपंचायत सदस्य इंदेर समती 51 रुपया, त्र्यंबक कनू राठोड इंदेर समती 31 रुपया, गणेश गोवर्धन राठोड 31 रुपया, प्रकाश गोवर्धन राठोड 21 रुपया, लक्ष्मीबाई अंकुश राठोड 31 रुपया, सिंधुबाई सीताराम जाधव 21 रुपया, सीताराम जाधव भानखेडा 21 रुपया, वंदनाबाई सुभाष जाधव 51 रुपया, उंदूर सातोसा चातुराबाई डांगे इंदेर समती 21 रुपया, प्रकाश नारायण राठोड 51 रुपया। बराबर लखनी रे? ए छोरा। लत्ताबाई करणू लाटे 21 रुपया, लिंबा संभा राठोड 10 रुपया, आरती रोहिदास राठोड 10 रुपया, मधुकर लालसिंग राठोड हत्ता तांडा 51 रुपया, डॉक्टर बाबा चव्हाण इंदेर समती 21 रुपया, मोहन जानू राठोड, ए याडीरो बारक्या बेटा इंदेर समती 101 रुपया आणि अंकुश संभा राठोड इंदेर समती 21 रुपयारो सप्रेम भेटचं धन्यवाद दिनू। कारण का केरो छु म? फर, प्रकाश भ्या। आ? प्रकाश भ्यान मको फर, आधी तुचला हात्या पण फर। पूर्ण तुचलेलं। 10-20च ला मारकन। हा, बाकी तूच गबाळो दाब। कारण दिनू। आपण एवढी ग्रामपंचायत, फिरपंचायत, सरपंच, फिरपंच पकडून भंडकाळी एवढी। हमारे माई कधी ती काढायची? हाव बाबू। कारण जगेर माई कोई केरी छे छा। छे, छे, एक दन आपण आपण आयछा, हा। आपल्याला जाणो छ। जरूर छ। बरोबर छ? हा। एक दन हा। जायवाळ छा। वा। एक दन हा, जायवाळ छा। दी दनेर जीवन पामणो छ। जरूर छ। ये मुंडेती सेन मिठो बोलेर छ। मिठो दाग बोला। आछो रेर छ। मस्त रेन चल जावा। बरोबर छ? हाव। का? वा। ओन संत के? काई के? काई काई किदे अबे हरी राम कथा। काई काई किदे। दिनू काई को भजन। वा, वा। काई काई किदे अबे ठाणी रे। मत कर घमेंडी। ही धन संपत्ती सारी रे। दी दनेर छेंडी। माया माई बुद्धी वेगी। ई झिलक्या काई केरो। हा। माया माई गमागी तारी मिंडी। मिंडी कोनी गमाई? घमेंडीच। करता रे? हा। ई जीवन जायवाळो छ रे। हा। जीवन जायवाळो छ, पाणीर बुडू बडा दिनो। शाबास। कारण हा, हा। एक दन आणो छ, एक दन जगे माई होटो जाणो छ तोन। हा, हा। कारण काई करेवाळो छी। एक नी। एक दर गदर रे। का केरो छु भिया? आज ये याडी दी बेटा, जरूर। दी बेटी अतरा बुडे वेगे, हा। तरी मारी याडी सारू प्रेम। शाबास। तरी याडी सारू देख प्रेम रे। हा। कार ये याडी काहीतरी पुण्यच करणा आवडा कार्यक्रम घडो। आवडा कार्यक्रम छ। तमेन हमेन मालम छ 2 तारखे लोक पाणी दकाळ मेलेच, पण दी जणी दी पाणी उघाड। पाणीच कोनी पडो। पाणीच छेनी। हा। तरी सरपंच केरो तो, पाणी आवच काय को, पण मग काय केलं सरपंच, पाणी आयनी। का डोकरी पुन्हाच बस। कारणच की हा। हा, हा। पाणी आयनी मको। हा, पाणी आयनी। बिलकुल आयनी। आजे बाद आयनी। हा। हा। करताणी अरे वा। आछो काम करो। हा। सासू बोडी आछी रो याडियो। मिठी दाख रो याडियो। दी दने सारू आय छा आपण। दी दने सारू आय छा। हा। आपण हाई जन्म पुन्हा बार बार मळेवाळो छे छा। जठाणी दरवाणी एक नंबरेरीच महाराज। हाव। हाव, एवढी जठाणी जर दरवाणी जर आटो देना किशेर भर तो कल्लाई मांगे निकज होटो। हा। तोन काय मालम? मन मालम छ म्हणजे घणो घणो मचू काय आता मार बापेर भेंदे मेले छ नी आती का? म्हणजे जठाणी कंती जर दरवाणी आटो उसना लाई तो? हा, 1 रुपयार मांगेनी होटो। काय कच? ओ बाई, हाय बेटा, तोनच आटो बी तोनच आणि शेरही तोनच। एवढी हानू छी महाराज। भाई भाई भी आछे छ। एक भाई भाई तो एक नंबरेर छ महाराज। म्हणजे? मोटो भाई जर साटार पिसा वटालिदो तो नानके भाई ओन केदस, भिया, तू घरच र, तारी शिरम साटान जाऊं छु। बापरे। आता अतरा नेम, बापरे कोनी, आपणे सामूचा अंधारो। असो नेम चाव छ। हा। करताना हाई जीवन छ। हा, हा। आज मारी याडी चलेगी धीरू। चलेगी। कारण? तार याडी, ई याडी चलेगी महाराज। चलेगी। पण तमार हिशेर चिठी कच परी, तमेन का कोनी ले जारो भगवान? अरे हम काई करे जातो रे, दन चार दन जगेर। कतराक दन बचोचो महाराज, बसेगी नी, अब ऊंचा कपाती करेर धंधा। कारण? हा। काही काही की। करते धीरू, गणपती खूप जगदीश महाराज आमेलो छ। आपण कनेर छा, हा। आपण वेळेर बंधन छ, अतरा बोलतो, आपण दोन शब्देन मान देता अबे लगू बोले। हा। जगदीश महाराजेन विनंती करू छू, आपण कती जरी विया, तो आपण पूरो मंडळ लेतानी स्टेजे पाय कृपा करी छे आणि आपण आता आता आपण मनोगत व्यक्त करी छे। अतरा केते हुए कार्यक्रमेन पूर्ण विराम आणो लागो। बापू तो नया लागो। फेरी रे मारो, भंडारी माई फेरी रे मारो। सुखे दुखे देवी खबर। ई भजने पावी भेट अंकुश नाईक भंडारी इंदेर समती 21 रुपया आणि हिरामन मोहन राठोड याडीर पोतो इंदेर समती 21 रुपया। दिनो अबे ताणी जे भजन साथ किदे आताच कोनी, हमार हिंगोली जिल्हा माईच नव्हे, तर आखा महाराष्ट्रेर माई, कर्नाटकेर माई, लातूर जिल्हार माई, हमारा प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल, रेवाळ इसापूर, तालुका जिल्हा हिंगोली, ये कती प्रतिसाद करत छ। आणि आते थाणी जे हमार प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल आमंत्रित किदे हमार लिंबाजी राठोड उंदूर बद्दल आभार हम व्यक्त कराचा। कार्यक्रमेन पूर्ण विराम। जय सेवालाल।